होगे मोर सन गोठियाथे, ना बताथे, बिगर बोला बोले भात अउ साग ल हेर के खात हे वो गौकी। आज तो ओकर मड़ई में मनाए बिगर मैं नहीं छोड़ों। मैं असल बाप के बेटी होथों। ऐ नहीं हस का वो? अरे महूँ जाके देख लेहूँ, महूँ असल माँ बाप के। कैसे? आय? ये कन मैं कोई घर में नहीं देखे। आय? तैं गली गली चिल्लात रथस, तैं मोर बदनामी करत रथस। घुरघुरा। जैसन जगह मारत नहीं बने, तैसन जगह मारबे। हो, वैसने जगह मारहूँ, ताकि कोई मन मत देखे तैसे जगह। देखे दाई, हाथ ला मारतिस, गोड़ ला मारतिस, तेला मैं सहि जातेंव, महतारी, दनाक ले पीठ ला मारिस दाई। अरे अभी तो पीठ ला मारे हों, अब तैं मोर ज्यादा दिमाग खराब मत कर, नहीं तोर कनिहा कनिहा मार। तैं मोर दिमाग खराब मत कर। अरे मैं अब तोला पीटहूँ। अब मैं तोला मारहूँ। ले मार, मार, परान तोर हाथ में हवय, ले मार। अरे ये करा यार, देखो मैं कैसे उठा था। ये करा यार। ये करा धुर्रा माटी हे, ये करा तो आ ले ले। ले देखे, जैसने कहाथों तैसने पाँच पाँच कूदत हे। हैं? का बताओं रे, अब मैं तोला का मारहूँ? हैं? एक काम कर, ए लौठी तैं धर, अउ लिहिस ले तिही मोला मार। भाई, मैं मारही कहिके अब्बड़ खुश रहेंव ओ। यहू कर नी बने मारत, न वहू कर नी मारे बनत। ए संग संग लेके मारही का? ए संग में नहीं मारों कहिके तोला मार कहाथों। देखे, ले देखे वो दाई हो, भरे समाज मोला ले मांस में कीरा पारत हे, मोर भजिया भात खवाही का लौठे उठे ना धर। अरे का भजिया भात खवाही? ऐसे मारत मारत तो तोर दिन हजार। ले देखे दाई हो, मारत मारत दिन ह जात हे कथे। हाँ, ओ पीतल पत फेंक दिन नहीं मारे रहे, फेंक के। आई, ले देखे दाई हो, भरे पितर के दिन सबो परानी मन ला खाए बर बलाए रहे हों दाई, दार ला घटे रथे। रोगहा बिलाई कदे सोल पच ले कूदी, दार घेटनी फेंका के ठक ले लगी तेल खा के दाई। सारी चीज ला खा पचो दिस, अउ ना, ना, सुन। मैं जानत हँव, अरे फटा के परिस हुआ सटक के, त तैं हमारी सोई का मैं जानत हँव, बिलाई कूदा। ना, सुन। अउ कतिक जोर से पीराइस होही तेला मैं ह जानहूँ। तोला कहीं केहे हों का वो? तैं मोला कहीं नहीं केहे हस वो। मैं तोला कहीं केहे हों? मैं तोला कहीं केहे हे कहात हों वो। ले देखे, मैं जिंदगी में सच ला नहीं बोले सियान। तैं तोर कर कहीं मैं झूठ लबारी बोलहूँ। जे झूठ लबारी बोलत होही सियान, तैं भाजी भांटा भात मांस खा के। कभू भाजी भांटा खा के मरत देखे हो, हैं? अरे दुनिया ह मरथे त मुसवा दवल खा के मरथे। वह जीवन में सच नहीं बोले हे त का झूठ बोले हो का? चल कहीं के हाँ, सियान गलती। भगवान। ये इतने तो मोर संग गोठियाथस न डोकरी। तन भगवान कसम, तोर बर मोर मया ह बाढ़ जाथे वो। ये गली में रेंगथन। ये गली में? ये गली में रेंगथन, ते पारा के लइका मन कथे, "अई देख तो वो दोन डौकी डौका।" अरे कहाँ लगे अतिक बड़ मंडल के भाई मंडल हे। अरे थोड़ा हिसाब से बात करल कर। कैसे कहा है? वो ऐसा नहीं कहा है वो। तो कैसे कहा है? डोकरी अउ डोकरा कथे। हेलो। तब ले तोर से लंबा प्रेम करथों गोकी मान से, तोला नहीं देखों नहीं। कतरो खारत होती हम भूख। अब तो ऐसने मस्त मस्त हाँसत गोठियाथस न डोकरी, तन मोरो करेजा फुक, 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 खुशी के मारे करथे। भगवान कसम कहाथों डोकरी, सुनत हस? तोरी मया, तोरी मया पिरित डोकरी, बड़ा जोर होगे ना। तोर मया पिरित डोकरी, बड़ा जोर होगे ना। तोर मया पिरित डोकरी, बड़ा जोर होगे ना। ओ हरि ओम गली खोर मा, ओ हरि ओम गली खोर मा, जोर होगे ना। तोर मया, तोर मया पिरित डोकरी, बड़ा जोर होगे ना। तोर मया पिरित डोकरी, बड़ा जोर होगे ना। तोर मया पिरित डोकरी, बड़ा जोर होगे ना। काहे? ते घर में नहीं रहे ना? हाँ। त हमर घर प्रकाश आय रिहिसे वो। ये देखे, मैं नहीं रहंव ते हमर घर आय रहे प्रकाश। सुन्ना घर में, अउ जानो मानो नहीं जाही तइसे भी फसर फसर सुतत हे तइसे। त वो प्रकाश हमर घर काबर आय रिहिसे वो? आथेच वो। आय? आथेच। वो माने कि वो टकराहा होगे। अब अइसने करबे साला खड़बड़ी बांधों। ते कहत रिहिसे? ए प्रकाश कहत रिहिसे वो? ए, का कहत रिहिसे वो भाई? तोर बेटा रायपुर पढ़े ल गे हे। त ते का कहे वो? हाँ, मोर बेटा पढ़े ल गे हे। हाँ। मोर बेटा किशन ह रायपुर पढ़े ल गे हे। हाँ। अइसे केहेंव, तहाने कथे, का तोर कथे बेटा वो? आज अवइया हे कथे सियान। हमर का किशन ला आज अवइया आज अवइया हे कथे वो। बहुत दिन होगे हे, महूँ लइका ला देखे नहीं हों डोकरी। हाँ, दा। ये दे दल्ली जातेस। हाँ। बस स्टॉप में जातेस, मोर लइका धर के लाते वो। कति जान देखूं कहिके धुकुर धुकुर जी हा लगत हे। ते फिकर मत कर डोकरी। आई। मोला कस के भूख लगत रही, तहू भूख मिटा गई। काबर ये लइका के नाम ला सुने था। तब मैं जात हों दल्ली बस स्टेशन, वो किशन ला लाए बर। ले जा। अब ते घर में बिल्कुल रहे रबे, अउ ले मैं जल्दी जात हों, हाँ। मोर मन हा लगे ना रे, जब ले देखों तोला, मोर मन हा लगे ना रे, सनना नना जाबे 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 ना रे। जब ले देखों तोला, मोर मन हा लगे ना रे। जब ले देखों तोला, मोर मन हा लगे ना रे। सनना नना जाबे ना रे, सनना नना जाबे ना रे, सनना नना जाबे ना रे, सनना नना जाबे ना रे। अरे यार, याद में रायपुर गे रहेंव पढ़े ला। बाबूजी ला कथों, ते बस स्टैंड में आबे कहिके। बाकी बाबूजी अभी यो दू ठन गाड़ी हे आगे, तभो ले लइका के पता नहीं। हो सकथे कोई तीसरा गाड़ी म आत होही। ये कना बइठ के देखथों। चल यार संगवारी, बाबूजी देखथों, अभी तक नइ दिखे। चलो, मैं टाइम पास करत, मैं घर चल दे। जाबे ना रे, ए माँ, माँ, ए माँ। मोर बेटा किशन पढ़ के आगे तइसे लगत हे। बेटा किशन। का ए माँ? तैं आगे बेटा? आगे माँ। हाँ गा। पाँव परत हों माँ। खुशी रह बेटा। एक पानी हाथ पाँव धोएगा। अरे, आज बस घलो देरी हे, तइसे लगथे, अतिक जान ले नइ दिखत हे। माँ। काय बेटा? बाबूजी कहाँ गे माँ? ये दाई, तोर बाबूजी रस्ता म नइ भेंटे बेटा। मैं कोई जगह नइ अमरा माँ। ये दाई। बता माँ। काय गा? बस स्टैंड में इतना इंतजार करेंव माँ। हाँ गा। बाकी बाबूजी ला मैं कोई जगह नइ देखेंव। बेटा किशन। काय माँ? तोला आ जात हे कहिके सुनिस बेटा। ते बिगर खाना खाए दल्ली तो लाने ल गे बेटा। लाए बर गे? हाँ गा। कोई बात नहीं है माँ, बाबूजी ह बिल्कुल आतेच हे माँ। आतेच हे बेटा। ए, ले ना, तीन ठन बस नहा के तभो ले लइका के दर्शन नहीं। हो सकत हे कोई वो दूसरा स्टेशन में उतर गिस होही, अउ वो पैडगरी घर डाहन चल दिस होही। आय, तेकर ले चलथों घर डाहन, पता लगाथों महूँ हा, गे होही ते नइ गे होही ते। अरे, कपाट ह खुला दिखत हे, लगथे मोला लइका आगे होही तइसे लगथे। ए, चिल्लाथों। ए, मंडलिन! ये मंडलिन! वाह! त तैं काबर बाहिर म निकलत हस वो? अरे ठंडा ठंडा हवा चलत हे। आय, एक काम कर, ए पटका ल धर। अउ कान ल बने चिमचवा। अरे मोला नइ कहों, तोला कथों। काबर? अरे ठंडा ठंडा हवा चलत हे, सर्दी लग जाही ते कहत हों। अउ एक काम कर, ओ झोरा हे ना, ओ झोरा ल दे मोला, मैं जाहूँ दुकान, अउ उहाँ लाहूँ सौंठ, बोर, अजवाइन, फर, पीपर, गुड़, सब ले जाहूँ। ओतिक ला बने खलपत्ता म कूटहूँ, अउ गोल गोल लाड़ू बनाहूँ, तहन तोला खवाहूँ। हाँ, सौंठ, गुड़, अजवाइन ला लान ले, खलबत्ता थुथर म गड़बड़ ला खा ले। त तिही आज बाबू आगे कथस का ओ? मोर बेटा किशन ह आगे वो घर में। यहाँ तेरी के डोकरी। अउ मैं का कहत हों? डोकरी बुढ़ल कान में अउ चीर दिस का कहत हों? ये जरी ते में दू झन होगे कहत। त वइसने नइ कहते बेटा किशन आगे। आज वो बाबू आगे कहते। कहाँ हे वो किशन हे? आइए तो बैठे यार। अरे, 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 ओ हो। बाबूजी। खुशी रह बेटा, खुशी। ए बाबूजी, रहना। जइसने पात हस, तइसने झुलात हस। अरे, झुलात हस, बने ढंग से झुलाते। अरे, हाँ, उमर में मोर गुड्डी के चुम्बे। त तेला बिगड़ा खड़े रहबे, त नइ चुमों। ए बाबूजी, रहना। ओए। जब भी आथों ना बाबूजी, हाँ। तब भी बिल्कुल ते मजाक करथस। कइसे करथों बेटा? ते ये घर में नइ रहस, स्कूल चल दे रथस बेटा। हाँ बाबूजी। त तोर बिना घर हा कइसे त सुन्ना सुन्ना अउ भांय भांय लगथे। त अइसने तोर दाई सी हंसी मजाक करत। वो तो बात सही बात हे बाबूजी। जब हमर दिन अउ रात हा करथे बेटा किशन। हाँ बाबूजी। हाँ। त स्कूल डाहर सब बने बने बेटा? सब बढ़िया हे बाबूजी। हाँ। बाबूजी, पेपर चलिस हे नी बाबूजी। हाँ। त मैं पास हो गेंव माँ। तैं पास हो गे बेटा। हाँ, मैं पास हो गेंव माँ। हाँ, लइका का करे? लइका में चुप हो जा। ए डाना माँ। लइका मोरे, त का मैं घुरवा म जाओं? बाबूजी, वो चला लइका। हाँ। तोरो सोच गलत हे बाबूजी। हाँ। तोरो सोच गलत हे माँ। वो लइका दूनों झन ये। ए माँ, मैं पास हों नी माँ। हाँ बेटा। मोला जितना आगे पढ़ना हे ना माँ, तैं मोला उतना पढ़ाबे माँ। बेटा किशन। काय माँ? तैं एक हस गा। सही बात हे माँ। आँखी के तारा प्राण के आधार हे बेटा। हाँ माँ। तैं जतिक पढ़बे बेटा, ततिक तोला पढ़ाहूँ। पढ़ाबे ना माँ। पढ़ाहूँ बेटा। माँ, माँ, काय गा? हमर घर कोई कमी नहीं हे माँ। हाथ लगे मंडल माँ, हमर घर कोई कमी नहीं हे। हाँ, हमर घर डोकरी हा जतिक पढ़ही ततिक ला पढ़ाहूँ कहाथे। हैं? तुँहर घर आंगनबाड़ी, तुँहर गाँव के ठन हे दाई हो। हैं? हैं? कइसे नहीं गोठियाव? दू ठन हे ना, अउ दूनों के मैडम मन बने पढ़ाथे। एक काम करहू, एक झन मैडम ला बइठार दूहू। काबर? अब आज ले हमर घर मंडलिन उही दूसरा नंबर आंगनबाड़ी में पढ़ाही। हैं? काबर हमर घर मंडलिन मैडम होगे, मैडम। नमस्ते मैडम। भवा फेंकहूँ, बिस्तरिया म गिरबे घुरघुरहनी। हम बिस्तरिया म जाबो, ते खंभा गड़े हे तेला चिमचिमा धर लेबो। देख बेटा, किशन। काय बाबूजी? अरे जतना ते पढ़े आज तक से ओतना ते पढ़ डारे बेटा। हैं? हाँ बाबूजी। अब बड़े सियाना शरीर होवत हे, दिन के दिन जांगर खंगत हे बेटा। ते मैं का सोचे रहेंव कि हमर किसानी के बूता ल ते संभाल लेते, का कहत रहेंव किशन? किसानी के बूता ला? हाँ। सही बात हे माँ, बाबूजी कहत हे वो हकीकत बात हे माँ। मैं तेकर ले कतिक दिन ले पढ़हूँ माँ, तेकर ले मस्त आज के बाद मैं धरती माँ के सेवा करहूँ माँ। बेटा किशन। काय माँ? ये सब पावत में नांगर ला फांदे रहे बेटा। तोर बाबूजी के गोड़ ह नांगर के पटिया में अरझ गे रहे। वाह माँ। मेड़ में बइठ के मोर आंसू ढरई नोय बेटा। तोर बाप अब किसानी नहीं कर सके। नहीं कर सके माँ। ठीक हे माँ, मैं आज के बाद संभाल लूँ। सुनत हस किशन, हमरा डबल फसल 5-5 एकड़ में बना हे। हाँ बाबूजी। वो नींदे अउ चाले के लइक हो गे हे किशन। त बनिहार मन सब चल दे हे, त जा अउ बनिहार मन ला देख लेबे किशन। ठीक हे बाबूजी, हाँ। मैं जात हूँ माँ। जात हस बेटा? हाँ, मैं जात हूँ माँ। ए डोकरी, एक आध कन बासी हे, नी दे देस लइका ला वो। खाना बना के रखे हों। हाँ, ये ले जल्दी दे दे। ए माँ, काय बेटा? ते खाना कथस माँ। हव गा। अरे दल्ली में मोर संगवारी मन संघरिस माँ। आई? कथे, अरे यार किशन, ते बहुत दिन में आथस, चल नाश्ता कर ले किहिस न माँ, मैं नाश्ता करके आथों माँ। खाना नहीं लगे बेटा? नहीं लगे माँ। ये दाई। मैं आहूँ ना माँ, हव गा। दोपहर में, हव गा। तो बिल्कुल खाना खा लूँ माँ। हाँ, कोई बात। चल जाथों माँ। ले जा बेटा। माँ, मैं जाथों माँ। टाटा। अरे टाटा घर में नहीं है बेटा, वो तो दल्ली बाट में है रे। यहू लइका टाटा बाट में चल दिही तइसे लगथे। ए, सुनत हस डोकरी? काय वो? लइका ह तो खेत डहन चल दिस, बनिहार खेत डहन चल दिस। है नहीं? अब हमन घर में दोनों झन का करबो? दोनों झन तो हवन का। है नहीं? ते एक काम करते, का कहत रहेंव? अरे वो कछार डहन मिर्चा भांटा लगा ना। हाँ। हैं? ओ कोड़ा दे के लइक हो गे हे, ते कोड़ा दे के आ जाते, का कहत रहेंव डोकरी? कते वहाँ कसार में वो? ओ कछार डहन। ए दाई, वो फुसका नहीं जाए वो। काबर ओ? ये दाई, ओ ठुठुआ पुसिक बेंदरा हे, आज ले जियत हे दाई, ओ बेंदरा देखथे तहन मोला। वो ठुठुआ बेंदरा देखथे मंडली ला तहन अइसे, अइसे। अब एकर मत फिकर मत कर। कइसे? काबर? अब मैं हवं ना, ओ बेंदरा कतको नी चले मोर सामने में। कतको नी चले कथा। हाँ। ओ दिन कसार में गे रहेन, हमर कनिहा ल धर ले रहिस। ये। अब मैं हवं डोकरी, ते फिकरे मत कर। मैं पाछू में। हाँ, ते बिल्कुल मोर पाछू ले ला। ले चल, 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 चल।